कार्यक्रम किसानवानी च अज्ज असें अपने किसान भ्राएं दी मलाटी करानी ऐ ललित भूषण खजूरिया हुंदे कन्नै, जेह्ड़े एग्रीकल्चर एक्सटेंशन असिस्टेंट न और इस बेल्लै इं'दी ड्यूटी जेह्ड़ी ऐ जोन गमीसर च ऐ। ललित जी, थुआढ़ा कठुआ रेडियो स्टेशन च मता-मता स्वागत ऐ जी। स्वागत जी। नमस्कार किसान भ्राओ। ललित जी, अज्ज असें अपने किसान भ्राएं गी दस्सना ऐ कि जेह्ड़ा कैंचुआ खाद ऐ, ओह् किस तरीके कन्नै त्यार कीता जंदा ऐ। साढ़े किसान भ्राएं गी दस्सो, क्योंकि असी दिक्खने आं कि बड़े सारे किसान भ्राऽ ऐसे न जेह्ड़े अपने बड़े सारे माल मवेशी रक्खे दे न, लेकिन अपना गोहा जेह्ड़ा खेतरें च अपने केई बारी खु'ल्ला सुट्टी ओड़दे न, जां केई बारी मल जेह्ड़ी लांदे न, देसी भाशा च असी उसी आखने आं, ते ओह् अपने खेतरें च गै मल जेह्ड़ी ऐ ओह् लाई ओड़दे न। ते किस तरीके कन्नै उस गोहे दा इस्तेमाल कीता जा ताकि साढ़ा खाद जेह्ड़ा घर त्यार होऐ और उसी असी जमीना बिच जिसलै पाचै तां उसी सिनक बगैरा जां कीटनाशक ओह्दे उप्पर जेह्ड़े न हमला नेईं करन और हैल जेह्ड़ा अच्छे तरीके कन्नै फसल गी जेह्ड़ा ऐ ओह् लग्गै। हां जी, जिसलै बी साढ़े किसान भ्राऽ फसल लांदे न ते सारें कोला पैह्लें इ'यै सोचदे न कि एह्दे बिच केह्ड़ा हैल पाया जाए, केह्ड़ा फर्टिलाइजर पाया जाए। ते इसलेई जेह्ड़े किसान भ्राऽ सारें कोला पैह्लें इ'यै सोचदे न भई असें बजारों जेह्ड़ा ऐ यूरिया बगैरा, जेह्ड़ा फास्फोरस, पोटैश मिलदा, ते इ'यो असें फसला च पाचै। उं'दे पाने कन्नै केह् होआ दा कि जेह्ड़ी साढ़ी जमीन ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह् बंजर होई जा दी ऐ, साढ़े किसान भ्राएं दी सेह्त खराब होआ दी ऐ। क्योंकि एह् जेह्ड़े उर्वरक न, एह् जेह्ड़े फर्टिलाइजर बगैरा न, इं'दा दुष्प्रभाव बहुत ज़्यादा ऐ, इन्ना कि इं'दा फायदा इन्ना निं ऐ। इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि सानूं जिसलै बी अपनी फसल लानी होऐ, सानूं अपनी खाद जेह्ड़ी ऐ, घर त्यार करनी चाहिदी, जेह्दे कन्नै कि सानूं जेह्ड़ी एह् रसायनिक उर्वरक जेह्ड़े फैक्टरियें च त्यार होंदे न, इं'दी घट्ट तो घट्ट यूज़ होऐ। क्योंकि जिसलै बी असीं रसायनिक कोई बी असीं यूज़ करने आं, ते उसी साढ़ा जेह्ड़ा बूह्टा, कोई बी जेह्ड़ा साढ़ा क्रॉप ऐ, ओह् पूरा उसी इस्तेमाल नेईं करदी ऐ। जेह्ड़ा बाकी जेह्ड़ा रौंह्दा, ओह्दा मता सारा जेह्ड़ा जमीना बिच चली जंदा, जां बरखा पौग, ओह्दे कन्नै जेह्ड़ा तलाएं, नैह्रें च आई जंदा, जेह्दे कन्नै जेह्ड़े न, मते दुष्प्रभाव जेह्ड़े न, ओह् साढ़े मवेशियें गी बी होंदे न, ते साढ़े इंसान जेह्ड़े न, जेह्ड़े बी उ'नेंगी पानी गी पींदे न, जां ओह्दे बिच जेह्ड़े जानवर रौंह्दे न, उ'नेंगी बड़ा सारा नुकसान होंदा ऐ। इस बास्तै सानूं चाहिदा कि साढ़े किसान भ्राऽ जेह्ड़े न, अपनी खाद जेह्ड़ी ऐ, ओह् घर त्यार करन, क्योंकि सारे जेह्ड़े बी किसान भ्राऽ न, सारें माल मवेशी घर रक्खे दे न। लेकिन जेह्ड़ा ओह्दा गोबर जेह्ड़ा मिलदा ना सानूं, ओह् असी ओह्दा स्हेई इस्तेमाल नेईं करी सकने आं। इस बास्तै सानूं स्हेई खाद नेईं मिलदी। ते सानूं अगर किसान भ्राएं गी चाहिदा कि घर बिच थोह्ड़ा देहा ऐसा सिस्टम बनाचै कि असी अपनी, अगर असें कमर्शियल नेईं यूज़ करना, ते कम से कम अपने खेतरें बिच जेह्ड़ा ना असी। अच्छा ललित जी, एह् दस्सो कि कैंचुआ खाद जेह्ड़ा साढ़े किसान भ्राऽ खेतरें दे बिच पांदे न, ओह्दे केह्-केह् फायदे जेह्ड़े न, ओह् सानूं गी होई सकदे न? दिक्खो जी, कैंचुआ खाद दे बड़े फायदे न। असीं किसान भ्राऽ जेह्ड़ा केह् करने आं कि साढ़े जेह्ड़े अग्गें ग्राएं च असीं दिक्खने आं कि जेह्ड़े बी किसान भ्राऽ न, सवेरै जेह्ड़ा बी गोहा बगैरा होंदा, ओह् लेइयै ते खेतरें बिच सुट्टी ओड़दे न, इक ढेर लाई ओड़दे न। जेह्दे कन्नै केह् ऐ कि ओह्दी जेह्ड़ी खाद जेह्ड़ी बनदी ऐ, ओह् बनदी ते ऐ, लेकिन उसी बनने गी साल लग्गी जंदा, 6 म्हीने कोला उप्पर उप्पर ही, मतलब कि उसी लग्गी जंदे न। ते ओह्दे कन्नै केह् होंदा कि ओपन च पेदी होंदी, अगर बारिश होग, ते ओह्दे जेह्ड़े जिन्ने बी माइक्रो न्यूट्रिएंट्स बगैरा होने, ओह् पानी कन्नै बही जंदे न, ते ओह् जेह्ड़े सानूं जेह्ड़े ओह्दे च इन्नी अच्छी न्यूट्रिएंट्स दी जेह्ड़ी मिकदार ऐ, ओह् नेईं मिलदी। इस बास्तै सानूं चाहिदा किसान भ्राएं गी कि असीं अपने घर केंचुआ खाद बनाचै, कि जित्थै असीं साढ़ी जेह्ड़ी अपनी जेह्ड़े असीं गोहे दे ढेर लाए दे होंदे न, जि'नेंगी असीं बाद च खेतरें बिच सुट्टने आं, ओह् पूरी त्यार बी नेईं होई दी होंदी। ते कन्नै कि ओह्दे बिच टैम्परेचर इन्ना ज़्यादा होई गेदा होंदा कि अगर सुट्टगे ते जेह्ड़े बी साढ़े बूह्टे बगैरा त्यार निं, सेह्त निं होनी, सानूं क्रॉप इन्नी अच्छी निं मिलनी। ते इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि असीं केंचुआ खाद त्यार करचै, ते जेह्दे कन्नै साढ़ी जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् बी अच्छी होऐ, ते जेह्ड़े साढ़े बूह्टे न, ओह् बी सेह्तमंद बनन, सानूं अच्छी पैदावार मिलै, ते साढ़ी जेह्ड़ी इनकम ऐ, ओह् डबल होऐ। अच्छा जी, तुसीं सोआल पुच्छेआ कि एह् केंचुआ खाद दे फायदे केह् न? दिक्खो जी, केंचुआ खाद जेह्ड़ी ऐ, सारें कोला बड्डा फायदा एह्दा एह् ऐ कि सानूं जेह्ड़ी ऐ ना, जेह्ड़ी अपनी जेह्ड़ी घर जेह्ड़ी असीं गोबर दा ढेर लान्ने आं, ओह् सानूं 6 म्हीने कोला उप्पर उप्पर लग्गी जंदे ओह् त्यार होने गी, जबकि ओह् बी पूरी त्यार निं होंदी, उसी बी जेह्ड़ा ना अद्धी त्यार होंदी। ते जेह्ड़ी केंचुआ खाद ऐ, जेह्दे च असीं वर्म बगैरा पाइयै ते ओह् खाद त्यार करनी होंदी, थोह्ड़ा देहा उसी अच्छी तरीके नै रक्खियै, ते ओह् जेह्ड़ी ऐ सानूं 2 म्हीने बिच ओह् सानूं खाद त्यार होइयै मिली जंदी ऐ। ते 2 म्हीने बिच अगर तुस एह् त्यार खाद गी उसी बिल्कुल स्हेई त्यार होंदी ऐ, कोई बी कच्ची नेईं रौंह्दी ओह्। ते ओह्दे च माइक्रो न्यूट्रिएंट्स जेह्ड़े न, ओह् बी जैदा होंदे न, जेह्ड़ी बाकी साढ़ी जेह्ड़ी असी अपनी खु'ल्ली खाद सु'ट्टने आं। ते इस बास्तै सानूं किसान भ्राएं चाहिदा कि ओह् बनाओ। अच्छा, एह्दे फायदे दिक्खो जी, एह्दे कोला पैह्लें सारें कोला बड्डा फायदा एह् ऐ कि एह्दी कोई स्मैल निं होंदी, जबकि जेह्ड़ी असी अपनी दूई खाद सु'ट्टने आं, जिसलै उसी किसान भ्राऽ कड्ढदे न, कि ओह्दे बिच बड़ी स्मैल आंदी, ओह्दे च मक्खी मच्छर बड़े होंदे न। ते जबकि जेह्ड़ी साढ़ी कैंचुआ खाद जेह्ड़ी ऐ ना, एह्दे च कोई स्मैल निं होंदी, भुरभुरी होंदी, बड़ी अच्छी होंदी। ते इस बास्तै अगर असी खेतर गी सु'टगे ते सानूं कोई स्मैल बगैरा नेईं आनी। दूआ केह् ऐ कि एह्दे नै कोई वातावरण प्रदूशत नेईं होना, क्योंकि अगर स्मैल निं होग, मक्खी मच्छर कोई निं होग, ते साढ़ा वातावरण बिल्कुल शुद्ध रौह्ना ते साढ़ी जेह्ड़ी कैंचुआ खाद ऐ, ओह् अच्छी बननी। ओह्दे बाद केह् ऐ जी, एह्दी गुणवत्ता जेह्ड़ी ऐ, जिसी असी, मतलब कि अगर ओह्दे कन्नै असी अपनी जेह्ड़ी देसी खाद ऐ, ओह्दे कन्नै मलाचै, ते एह्दी गुणवत्ता ओह्दे कोला दो गुणा जां त्रै गुणा जैदा होंदी ऐ, जबकि साढ़ी जेह्ड़ी असी देसी खाद सु'ट्टने आं, ओह्दी गुणवत्ता जेह्ड़ी ऐ, ओह् ओह्दे कोला अद्धी बी निं रौंह्दी, क्योंकि ओह् बारिश बगैरा जां होर बारिश बगैरा कन्नै जेह्ड़े ओह्दे माइक्रो न्यूट्रिएंट होंदे, ओह् बेही जंदे न जां ओह् रुढ़ी जंदे न, ते ओह्दे कन्नै सानूं ओह्दी उन्नी मिकदार नेईं लभदी। त्रीया दा जी, जेह्ड़ा एह्दी जल धारण क्षमता होंदी, मतलब कि पानी सोखने दी जेह्ड़ी क्षमता ऐ ना, एह् बड़ी जैदा ऐ। इस बास्तै अगर असीं अपने खेतरै च सु'टगे, ते एह्दे कन्नै सानूं जैदा सिंचाई नेईं करनी पौनी। जबकि अगर असीं जेह्ड़ा यूरिया बगैरा सु'टगे, ते ओह्दे कन्नै सानूं दिक्खेआ कि यूरिया बगैरा जिसलै असीं सु'ट्टने आं, ते साढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् मिट्टी जेह्ड़ी ऐ ना, ओह् बड़ी खुश्क होई जंदी, दूए त्रिये दिन ही खुश्क होई जंदी। जबकि अगर असीं अपना वर्मी कंपोस्ट बगैरा सु'ट्टे दा होग, ते साढ़ी जेह्ड़ी जल धारण क्षमता जेह्ड़ी साइल दी, ओह् बधी जंदी ऐ। ओह्दे बाद केह् ऐ जी, जेह्ड़ा तापक्रम ऐ, जेह्ड़ा साढ़ा साइल दा तापक्रम ऐ, ओह् बी इन्ना बधन निं दिंदी, जेह्दे कन्नै जेह्ड़े साढ़े माइक्रो ऑर्गेनिज्म न, उं'दी ग्रोथ जैदा होंदी ऐ। ते माइक्रो ऑर्गेनिज्म दी ग्रोथ जैदा होने कन्नै NPK जेह्ड़ा ना, ओह् साढ़े प्लांट गी बड़े अच्छे तरीके कन्नै मिली जंदा, ते ओह्दे कन्नै साढ़ी ग्रोथ जेह्ड़ी प्लांट दी, क्रॉप दी जेह्ड़ी ऐ, ओह् अच्छी होंदी। त्रीया जेह्ड़ा ऐ जी, ओह् एह्दा केह् ऐ कि वाष्पीकरण, जिसी अस इवैपोरेशन आखने आं, ओह् बी घटी जंदा ऐ जमीन दा, क्योंकि एह् इक परत बनाई लैंदा ऐ। एह्दे कैंचुआ खाद च इक परत होंदी ऐ हर पार्टिकल दे उप्पर, जेह्ड़ी कि उसी इवैपोरेट नेईं होन दिंदी। ते ओह्दे कन्नै जेह्ड़ी साढ़ी देसी खाद ऐ, ओह् ते इ'यां ही खु'ल्ली होंदी ऐ, ओह्दे कन्नै जैदा इन्ना फर्क नेईं पौंदा। इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि अस वर्मी कंपोस्ट बनाचै, ते साढ़ी जल धारण क्षमता बी जेह्ड़ी ऐ, ओह् बधै, इवैपोरेशन साढ़ी क्रॉप जेह्ड़ी साइल दा नेईं होऐ, ते साढ़े जेह्ड़े बूह्टे बगैरा, जेह्ड़ी बी क्रॉप ऐ, ओह् अच्छी तरीके च पैदावार होऐ ते सानूं अच्छी प्रोडक्शन मिलै। अच्छा, ओह्दे बाद एह्दे बिच केह् ऐ कि जेह्ड़े कार्बनिक पदार्थ न, एह्दे बिच वर्मी कंपोस्ट च एह् बहुत जैदा होंदे न। कार्बनिक पदार्थ जैदा होने कन्नै जेह्ड़े NPK बगैरा न, एह् जल्दी साढ़े प्लांट गी मिलदे न ते साढ़े प्लांट जेह्ड़े न, ओह् अच्छी ग्रोथ करदे न। इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि असी, थोह्ड़ा जेहा बी, थोह्ड़ी जेही मेह्नत ऐ जी, जैदा मेह्नत बी निं ऐ, थोह्ड़ा जेहा खर्च ऐ ओह्दे च, ते ओह्दे कन्नै अस अपने वर्मी कंपोस्ट त्यार करचै ते साढ़े जेह्ड़े क्रॉप ऐ, ओह् अच्छी पैदावार होऐ ते सानूं अच्छी प्रोडक्शन मिलै। अच्छा ललित जी, इक चीज दस्सो कि जि'यां फायदे ते तुसें अपने किसान भ्राएं गी दस्सी ले न कि बड़े सारे फायदे जेह्ड़े न कैंचुआ खाद दे साढ़े किसान भ्राएं गी होई सकदे न। इक जरूरी दी चीज दस्सो कि कैंचुआ खाद जेह्ड़ा ऐ, ओह्दा बनाने दा तरीका केह् ऐ? केह्-केह् तरीका ऐ जेह्दे कन्नै साढ़े किसान भ्राऽ इसी अच्छे तरीके कन्नै बनाई सकन, ताकि इक ते एह् जल्दी बनै और जैदा कोला जैदा फायदा जेह्ड़ा ऐ साढ़े किसान भ्राएं गी लब्भै? हां जी, एह्दे बनाने दा बी बड़ा असान तरीका ऐ, कोई जैदा डिफिकल्ट नेईं ऐ। ते साढ़े किसान भ्राऽ घर बी इसी बड़े अराम कन्नै अपने यूज़ बास्तै बनाई सकदे न। दिक्खो जी, एह्दे बिच अगर सिंपल तरीका दिक्खेआ जाए ते अगर कोई थुआढ़े कोला कोई खाल्ली जगह ऐ, जित्थै छावां ऐ, जित्थै धुप्प निं पौंदी होऐ डायरैक्ट, उस जगह बिच असी साइड साइड पर इट्टां लाइयै कोई 4 फुट चौड़ी अगर होऐ, 3 जां 4 फुट चौड़ी जगह, जेह्दे च कोई तिन्न तिन्न इट्टां लाइयै असी चारों तरफ उसी इक बैड्ड बनाई लैचै। ते उस बैड्ड बिच असी थल्लै उत्थै जेह्ड़े साढ़े वेस्ट बनस्पति न, जेह्ड़े साढ़े डैबरीज बगैरा बचदे न फसल दे, ओह् अगर बछाइयै ते ओह्दे उप्पर असी कोई बी साढ़ा गोहा जेह्ड़ा ऐ, ओह् कोई 20-25 दिन पराना गोहा जेह्ड़ा, उसी असी लेइयै ओह्दे बिच पैह्लें 2-3 दिन, ओह्दे कोला पैह्लें, बछाने कोला पैह्लें असी 2-3 दिन उसी पानी कन्नै सुट्टना ओह्दे उप्पर, ताकि ओह्दे बिच्चों जेह्ड़ी गर्मी ऐ, ओह् निकली जा। जिसलै दिक्खेआ कि ओह्दी गर्मी निकली गेई ऐ, उसी चार पंज बारी परतना ते ओह्दी पानी सुट्टदे रौह्ना उसी, सवेरै रोज पानी सुट्टना जां शामीं बी सुट्टना, ताकि ओह्दे च गर्मी सारी निकली जा। क्योंकि जिसलै एह्दे बिच अगर टैम्परेचर बधी जा ते साढ़े जेह्ड़े वर्म बगैरा जेह्ड़े बी असें पाने न, ओह् मरी जंदे न, क्योंकि ओह् टैम्परेचर 25 तो 30 डिग्री कोला उप्पर अगर टैम्परेचर होऐ तां उ'नेंगी सर्वाइव करना थोह्ड़ा मुश्कल होई जंदा। इस बास्तै सानूं चाहिदा कि उत्थें असीं जेह्ड़ा बी असीं बैड्ड बनाया, अगर इट्टां, केईं लोक केह् करदे कि पक्का बी बनांदे न, खुरलियें टाइप बनांदे न, जेह्ड़ी कोई 8-8, 9-9 इंच उच्ची होंदी, ते ओह्दे बिच ओह् वर्म बगैरा ओह् पाइयै ते उसी त्यार करदे न। अगर किसान भ्राएं कोल नेईं ऐ ते सिंपल, अगर तुसी जित्थै दिक्खेआ छामां ऐ, उत्थै प्लास्टिक दी कोई शीट बछाइयै ते ओह्दे पर थोह्ड़े डेब्रीज बगैरा पाइयै ते ओह्दे पर तुसीं अपना पराना गोहा जेह्ड़ा 20-25 दिन थुआढ़ा पराना होऐ, ओह् बी बछाई सकने आं। ज्यादा निं ऐ कोई बड़ा डिफिकल्ट तरीका ऐ, तुसी आराम कन्नै जित्थै मर्जी बछाई सकदे ओ। साइड साइड पर इट्टां, अगर थुआढ़े कोल हैन, इट्टां हैन, इट्टां लाई देओ, पत्थर हैन, पत्थर लाइयै थोह्ड़ी जेही ओह्दी बाउंड्री बनाई ओड़नी चारों तरफ, ताकि ओह् बाह्र निं जान। अच्छा, ओह्दे बाद उसी जिसलै तुसी दिक्खेआ भई गोहा थोह्ड़ा ठंडा होई गेआ, ते ओह्दे बाद उसी तुसी उस बैड्ड च जेह्ड़ा ओह् बछाई देना ऐ। कोई 8 जां 9 इंच, 9-10 इंच रक्खना, एह्दे कोला ज्यादा निं रक्खना, क्योंकि अगर तुसीं 1.5 फुट्ट रक्खेआ ते जेह्ड़े वर्म न ओह् ज्यादा थल्ले निं जंदे, ते जेह्ड़ा ख'लका हिस्सा ना फिर ओह् थुआढ़ा ओह् कच्चा रौह्ना। इस बास्तै 9-10 इंच बद्ध तो बद्ध फुट्ट रक्खी लेआ, ओह्दे कोला उप्पर निं करना। ते ओह् बछाइयै ते इक मेंढ टाइप बनाई लैना, जेह्दे कन्नै थुआढ़ा उसी पूरे करियै ते फिर ओह्दे उप्पर जेह्ड़े वर्म सुट्टने न। अस आखने आं कि जेह्ड़ा तुस अगर चांह्दे ओ भई तुसी अगर 1 टन थुआढ़े कोल गोहा ऐ, ते अगर तुसें उसी त्यार करना ऐ, तुहानू 1000 वर्म चाहिदे न। ते एह् वर्म जेह्ड़े ना, एह् जी, अगर तुहानू चाहिदे होन कुसै बी किसान भ्राए गी, ते साढ़े एग्रीकल्चर डिपार्टमेंट कन्नै कांटैक्ट करो। अस तुहानू कुसै बी जेह्ड़े फार्मर जेह्ड़े साढ़े लोकल त्यार करदे न, उं'दे कोला तुहानू 400-500 रपेऽ किलो दे स्हाब कन्नै मिली जंदे न। ते 1 किलो वर्म च जां 1 किलो जां 2 किलो वर्म बड़े न, 1 टन तुसी अगर वर्मी कंपोस्ट तुसी त्यार करना ऐ। अच्छा, ओह्दे बाद केह् करना कि पूरा उसी बछाइयै ते ओह्दी हाइट जेह्ड़ी ऐ ना, ओह् 8-9 इंच करियै ते ओह्दे उप्पर फिर तुसीं वर्म सारे खलारी देने न। एह् वर्म जेह्ड़े न, एह् असीं छावां तां त्यार करना क्योंकि एह् धुप्पा जेह्ड़े न, एह् अगर धुप्प बज्जै ते एह् न्हेरे दी तरफ दौड़दे न, ते इस बास्तै डायरैक्ट धुप्प बज्जना बी इं'दे बास्तै, इं'दी जेह्ड़ी ऐ ओह् सर्वाइव जेह्ड़े न ओह् नेईं करदे न, इस बास्तै न्हेरे दी तरफ दौड़दे न। तां असें चाहिदा कि साढ़ा छावां जित्थै होऐ किसान भ्राऽ उत्थै ही बनान, एह् अपनी मेंढ टाइप बनाइयै ते उत्थै एह् बछाई देन। अच्छा, ओह्दे बाद जिसलै ओह् असी अपने वर्म ओह्दे पर खलारी ओड़े न, ते ओह्दे बाद उसी पानी थोह्ड़ा जेहा छनकाइयै, ते इन्ना पानी ज्यादा निं सुट्टना, पानी इन्ना सुट्टना कि अगर असी ओह् गोहा हत्थै च लेइयै दबाचै ते ओह्दे बिच्चों पानी बाह्र निं निकलै। मतलब कि हत्थै बिच्च आई जा, हत्थै कन्नै भामें पानी लग्गी जा, लेकिन ओह्दे तोपे बाह्र निं पौन। अगर ओह् तोपे बाह्र पौन ते समझी लैओ कि ओह्दे च पानी ज्यादा ऐ, ते असी पानी ज्यादा स्प्रे निं करना। ओह्दे पानी ज्यादा होने कन्नै बी उं'दी जेह्ड़ी ऐ ज्यादा ओह् एक्टिव निं रौंह्दे हैन, थोह्ड़े घटी जंदी उं'दी एक्टिवनेस। अच्छा, ओह्दे बाद असीं केह् करना कि जिसलै असीं ओह्दे खलारी ओड़े, ओह्दे बाद असीं उ'नेंगी बोरियें कन्नै खट्टना। साढ़े कोल जेह्ड़ियां जूट दी बोरी होंदी ना, इं'दे कन्नै खट्टना असें, ताकि जेह्ड़े अगर एह् बाह्र होङन ते इ'नेंगी पक्षी बी खाई ओड़दे न जां मकोड़ियां खाई ओड़दियां न। इस बास्तै असीं इ'नेंगी चाहिदा कि उसी सारी मेंढ गी ढक्की ओड़चै। ते रोज अगर गर्मियां होन ते सवेरे शामीं उसी पानी दा स्प्रे करना, ते अगर सर्दियां होन ते इक बारी उसी स्प्रे करना, सवेरे करी लैओ जां शामीं करी लैओ। ते ओह् स्प्रे करना, रोज ही स्प्रे करना, मतलब अगर सर्दियां होन ते रोज इक बारी जां त्रिये दिन करी लैओ, ते जां गर्मियां होन ते फ्ही सवेरे शामीं रोज उसी स्प्रे करियै ते फ्ही ओह् बस उसी चैक्क करदे रौह्ना जी। इक बारी दिक्खी लैना कि बनना शुरू होई गेई, ते कोशश करनी कि 15-20 दिन बाद उसी उप्परों ल्हाई ओड़ना, ताकि ओह्दी जेह्ड़ी हवा जेह्ड़ी ऐ ओह्दे बिच्च चलदी र'वै। क्योंकि केईं बारी केह् होंदा कि अस ल्हांदे निं, उप्पर बोरियें कन्नै ओह् सख्त होई जंदा उप्परला पासा, ते ओह्दे कन्नै हवा जेह्ड़ी ऐ ओह् ज्यादा निं जंदी। इस बास्तै सानूं चाहिदा कि उसी माड़ा माड़ा ल्हांदे रौह्ना उप्परों, कोई 15-20 दिनें बाद इक बारी उसी ल्हाई ओड़ना, ताकि ओह्दी एरिएशन जेह्ड़ा ओह् चलदा र'वै ते उं'दी जेह्ड़ी एक्टिवनेस ओह् ठीक र'वै। अच्छा, ओह्दे बाद जिसलै असीं दिक्खेआ कि 60 दिन तक उसी असीं स्प्रे करदे रौह्ना, सर्दियें च इक दिन बाद ते गर्मियें च रोज इक बारी। ते 60 दिन बाद असीं जिसलै दिखगे ते जिसलै जेह्ड़ी उप्परली परत जेह्ड़ी ऐ ना, ओह् इ'यां जि'यां चाह् पत्ती होंदी ना, बिल्कुल भुरभुरी, उस कलर दी ओह् बनी जंदी ऐ। ते उसी असीं जेह्ड़ा ना ओह् वर्मी कंपोस्ट आखने आं। इक कोई बड़ा डिफिकल्ट तरीका निं ऐ, सिर्फ एह् ऐ कि सवेरै शामीं तुहानू थोह्ड़ा जेहा टाइम कड्ढना पौना उसी स्प्रे करने बास्तै, ते जां इक बारी 15 दिनें बाद उसी चैक्क करना पौना, ताकि उप्परा ओह् सख्त निं होई जा, ओह्दे नै एरिएशन जेह्ड़ी ऐ ओह् करानी। ते इस बास्तै किसान भ्राओ, एह् बड़ा औखा कम्म निं ऐ, कोई थोह्ड़ा जेहा कम्म ऐ, थोह्ड़ी जेही जगह थुआढ़े कोल ऐ, जां अगर थोह्ड़ी जेही साइड पर जगह ऐ, कुतै छामां होऐ, ते जां तुसीं अपने बरांडा बगैरा कुतै बनाई लैओ। ते इस बास्तै एह् बनाओ, ते एह्दा बड़ा अच्छा फायदा जी। जेह्ड़ी तुसीं मल सुट्टदे ओ ना, थुआढ़े जेह्ड़े गोहा, तुसीं जेह्ड़ा कच्चा गोहा खेतरें च सुट्टदे ओ, ओह्दे नै छड़ी सिनक होंदी ऐ, ओह्दे नै कोई फायदा निं ऐ प्लांट गी। इस बास्तै सानूं चाहिदा सारें किसान भ्राएं गी कि वर्मी कंपोस्ट थोह्ड़ा थोह्ड़ा त्यार करियै, इक बारी त्यार करियै खेतरें च सुट्टो, ते फ्ही पता लग्गग तुहानू भई थुआढ़ी जेह्ड़ी प्रोडक्शन ऐ, ओह् दूनी कोला बी बद्ध होग, क्योंकि तिन्न-तिन्न गुणा बी लोकें प्रोडक्शन लेई ऐ वर्मी कंपोस्ट सुट्टियै। इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि अगर असें अपनी इनकम बधानी ऐ, ते सानूं जेह्ड़े असीं खाद सुट्टने आं, देसी खाद, ओह्दे कोला सानूं वर्मी कंपोस्ट पर आना पौना। ते साढ़े डिपार्टमेंट गै अगर कोई किसान भ्राऽ लैना चाह्, ते साढ़े डिपार्टमेंट च वर्मी बैड बी मिलदे न 50% सब्सिडी उप्पर। ते अगर वर्मी शैड बनाना ऐ ते ओह्दे बास्तै बी सब्सिडी ऐ। ते अगर कुसै किसान भ्राऽ गी चाहिदा कि वर्मी बैड जां कोई वर्मी शैड बनवाना ऐ ते साढ़े एग्रीकल्चर डिपार्टमेंट कन्नै कांटैक्ट करन ते अस उं'दी पूरी हैल्प करगे। अच्छा ललित जी, हून लास्ट च तुसी अपने किसान भ्राएं गी केह् सलाह देना चाहगे कि वर्मी कंपोस्ट जेह्ड़ा ऐ ओह् त्यार करना चाहिदा जां नेईं करना चाहिदा, जां किस तरीके कन्नै तुसी अपने किसान भ्राएं गी इक सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् देना चांह्दे ओ कि वर्मी कंपोस्ट जेह्ड़ा ऐ ओह् त्यारी जेह्ड़ी ऐ ओह्दी किस तरीके कन्नै साढ़े किसान भ्राऽ जेह्ड़े ओह् करन? दिक्खो जी, सारे किसान भ्राऽ चांह्दे न कि उं'दी जेह्ड़ी प्रोडक्शन ऐ, उं'दी पैदावार अच्छी होऐ, उं'दे जेह्ड़े न बीऽ अच्छे निकलन, उं'दी अच्छी सेल होऐ। उस बास्तै सानूं चाहिदा कि असीं लोकें हून डाइवर्ट करना चाहिदा, जेह्ड़ा देसी हैल असीं सु'टदे आं ना, ओह्दे कोला असीं हून वर्मी कंपोस्ट थोह्ड़ा थोह्ड़ा करियै अगर किसान भ्राऽ स्टार्ट करन ते उं'दे जेह्ड़ी ऐ ना, उ'नेंगी पता लग्गी जाना कि खेतरै च अगर सु'ट्टे दा होग ना, जित्थै 2-3 टन थुआढ़ा देसी हैल लग्गना नी, उत्थै सर 1 टन इक कनाल बिच जेह्ड़ा ना, इक कनाल बिच एह् लगदा ऐ। ते इस बास्तै सानूं किसान भ्राएं गी चाहिदा कि अगर एह् साढ़ी चीज अगर 2 म्हीने च त्यार होंदी ऐ, तां असें कैसी 6 म्हीने बलगना? ते इ'यो अस बनाचै, जेह्दे कन्नै साढ़ी अच्छी पैदावार होऐ। ते होर एह्दे कन्नै केह् ऐ कि जेह्ड़े घाऽ बूट जेह्ड़े उगदे ना, दूए जेह्ड़ा असीं देसी हैल सु'ट्टने, ओह्दे च बड़े घाऽ बूट उगदे न, ते जबकि जेह्ड़ा एह् साढ़ा वर्मी कंपोस्ट ऐ, एह्दे च घाऽ बूट बी निं उग्गने हैन। साढ़ी मेह्नत जेह्ड़ी ऐ बड़ी बचनी, साढ़ा यूरिया बगैरा जेह्ड़ा असीं बगैरा सु'ट्टने आं, ओह् बी बड़ा बचना, ओह्दी साढ़े खर्चे बचने, ते खर्चे बचने कन्नै साढ़ी आमदन बधनी, ते साढ़ी आमदन बधने कन्नै साढ़ा जीवन स्तर बधना ऐ। इस बास्तै असीं किसान भ्राएं गी इ'यो सलाह् दिन्ने आं कि वर्मी कंपोस्ट जेह्ड़ा घर त्यार करन, ते बाकी जेह्ड़ी माड़ी मोटी मेह्नत होंदी ऐ, ओह् ते करना पौनी ऐ जी। ललित जी, तुसें कीमती टैमे दा टैम कड्ढियै कार्यक्रम किसान बानी दी गल्लबात कीती, थुआढ़ा मता मता धन्नवाद जी। धन्नवाद जी, मिगी बी बड़ा अच्छा लग्गा गल्लबात करियै।